ज्योतिषान् त्वा साधयामि बृहज्योतिषं त्वा साधयामि बोधयन्तीं त्वा साधयामि जागरणीं त्वा साधयामि ॐ श्रीरङ्गमात्रै नमः दीपं दर्शयामि नैवेद्यम् ॐ भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ श्रीरङ्गमात्रै नमः नैवेद्यं निवेदयामि गुग्गिलधूपम् विज्ञानं प्रज्ञानं जानदधिजानद संकल्पमानं प्रकल्पमानमुपकल्पमानमुपकृतं श्रेयो वसीय आयुः सम्भूतं भूतं चित्रकेतुप्रभालाभान् सम्भान ज्योतिष्माकुस्तेजस्वानाथपद्गस्तपल्लभितपन्न रोचनो रोचमानश्शोभनश्शोभमान कल्याणः दर्शा दृष्टा दर्शका विश्वरूपा सुदर्शना आप्यायमानाप्यायमानाप्यायासो नृतेना आपूर्यमाना पूर्यमाना पूरयन्ती पूर्णा पौर्णमासी दाता प्रदातानन्दो मोदप्रमोदः ॐ श्रीरङ्गमात्रै नमः गुग्गिलधूपं समर्पयामि नागहारके सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनाति भवे भवस्वमा भवोद्भवाय नमः ॐ वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः बलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रवदनाय नमः सर्वभूतदमन